ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग विभास कुमार झा के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि दूरी बनाए रखना ही कोरोना वायरस ले बांचे के सबले बढ़िया तरीका हे। एखरे सेती 21 दिन के लॉकडाउन करे गे हे। आज बिहनिया आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह किहीन कि पूरा देश म अतेक कड़ा कदम उठाए ले लोगन मन ल कतकोन किसम के परेशानी होवत हे, फेर कोरोना वायरस ले देशवासी मन ल सुरक्षित राखे बर एखर अलावा कोनो चारा नइ रिहीस। प्रधानमंत्री ह किहीन कि हरेक भारतीय के संकल्प ले ही कोरोना वायरस के खतरा ले निपटे म मदद मिलही। श्री मोदी ह लॉकडाउन जइसन कड़ा कदम उठाए ले लोगन मन ल जउन परेशानी होवत हे, ओखर सेती देशवासी मन ले माफी घलो मांगिन। श्री मोदी ह किहीन कि रईपुर के परीक्षित अउ झारखंड के सूरज के संदेश पढ़े बर मिलिस, जेखर ले ओमन ह केहे हे कि अपन स्कूल के दोस्त मन संग दोबारा मिले के इच्छा जाहिर करत हे। प्रधानमंत्री ह किहीन कि जउन मन घर म नइ राहत हे अउ बाहिर म नियम ल तोड़त हे, ओमन अपन जिनगी बर खतरा मोल लेवत हे। एखरे सेती लोगन मन ल घर म सुरक्षित राखे बर अइसन कदम उठाना जरूरी रिहीस। ओमन किहीन कि नर्स, डॉक्टर अउ स्वास्थ्यकर्मी मन ह कोरोना वायरस ले निपटे बर रात-दिन काम करत हे। ओमन ले हमन ल सीखना चाही। प्रधानमंत्री ह किहीन कि हमन ल गरीब मन बर विशेष रूप ले दया-मया राखे बर पड़ही, काबर कि कतकोन गरीब मनखे मन ल ए बेरा म खाना मिले म परेशानी होवत हे। उंखर परेशानी ल दूर करे बर आसपास के लोगन मन ल मिलजुल के मदद करना चाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लॉकडाउन के दौरान सबो गांव म जरूरतमंद लोगन बर 2-2 कुंटल चांउर राखे बर केहे हे। ओमन सरकारी अनाज दुकान म 2 महीना के अनाज फोकट म बांटे के इंतजाम करे बर किहीन हे। संगे संग यहू किहीन कि दूध, सब्जी अउ पेट्रोल पंप जइसन जरूरी सुविधा ल घलो लगातार खुल्ला रखे जाय। मुख्यमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले किहीन कि दूसर राज्य ले छत्तीसगढ़ लहुटइया मजदूर मन ल राज्य के सीमा म स्कूल, आश्रम अउ छात्रावास म ठहराय के व्यवस्था करे जाय। ओमन किहीन कि मजदूर मन ल खेत म काम करे ले झन रोके जाय। ओमन किहीन कि जउन कारखाना ए बेरा म बंद होगे हे, उहां के मजदूर मन बर खाए-पिए के व्यवस्था घलो करे जाय। राज्य सरकार ह प्रदेश म लॉकडाउन के दौरान कृषि क्षेत्र अउ पौधा के नर्सरी म जरूरी काम बर मजदूर मन ल काम के अनुमति दे के फैसला करे हे। कृषि विभाग डहार ले जारी चिट्ठी म केहे गे हे कि मजदूर मन ल अवई-जवई म परेशानी होवत हे, जेखर ले अवइया दिन म बाजार म फल अउ सब्जी के कमी घलो हो सकत हे। संगे संग बाड़ी ले सब्जी अउ फल ल बाजार म नइ पहुंचाए जाही, त एखर सड़े के नौबत घलो आ सकत हे। एला देखत पाछू 24 मार्च के जारी निर्देश म सब्जी, अनाज अउ फल के बिक्री के संगे संग फल अउ सब्जी के गोदाम के कामकाज ल घलो जरूरी सेवा मानत एला छूट दे गे हे। 21 दिन के देशभर म लॉकडाउन के घोषणा के बाद कोरोना वायरस के फैलाव ल रोके बर राजधानी रायपुर समेत प्रदेश के सब्बो जिला म लॉकडाउन के पालन करे अउ जरूरी सामान के आपूर्ति करे बर राज्य सरकार डहार ले कतकोन कदम उठाए जावत हे। राजधानी रायपुर म नगर निगम ह शहरी क्षेत्र के 30,000 जरूरतमंद परिवार तक फोकट म सामान पहुंचाए के काम चालू करे हे, जेकर शुरुआत काली मुख्यमंत्री भूपेश बघेल ह करिन। एखर तहत रायपुर के जरूरतमंद परिवार मन ल चाउर, दार, तेल, मसाला, आलू, आटा, दूध, मास्क अउ साबुन जइसन सामान दे जावत हे। एती बिलासपुर जिला म आने-आने निजी अस्पताल म काम करइया दू झिन नर्स मन ल मकान खाली कराए के चेतावनी देवइया एक झिन पार्षद अउ दूसर मनखे के खिलाफ पुलिस ह अपराध दर्ज करे हे। ओती दुरूग जिला के धमधा म ईंटा भट्ठा म काम करइया करीबन 1000 ले जादा मजदूर मन ल एक महीना के अनाज के व्यवस्था ईंटा भट्ठा के मालिक अउ ग्राम पंचायत डहार ले करे गे हे। कोरिया जिले म लॉकडाउन के दौरान काम म लापरवाही बरते के आरोप म मनेन्द्रगढ़ के मुख्य नगर पालिका अधिकारी ल निलंबित कर दे गे हे। उहें, कोरोना वायरस के संक्रमण ल देखत महासमुंद के केंद्रीय जेल ले पांच झिन कैदी मन ल जमानत म छोड़ दे गे हे। एती बस्तर जिला म विदेश ले लहुटे 79 झिन लोगन मन ल अलग-थलग राखे गे हे। कर्मचारी भविष्य निधि योजना के खातादार मन ह ए बेरा म अपन खाता म जमा पइसा के तीन चौथाई भाग ल निकाल सकत हें। केंद्रीय श्रम मंत्रालय ह देशभर म लॉकडाउन ल देखत कर्मचारी मन ल ए सुविधा दे हे। ए सुविधा 28 मार्च ले लागू हो गे हे। देशभर म लॉकडाउन अउ कोरोना वायरस के संक्रमण के बीच प्रदेश के मौसम के मिजाज घलो बदलत हे। मौसम विभाग के मुताबिक अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के बस्तर संभाग म कोनो-कोनो जगह म गरज चमक के साथ पानी गिर सकत हे। उहें, कुछु जगह म बूंदाबांदी घलो होय के संभावना हे। राजधानी रायपुर के कुछेक जगह म आज मंझनिया थोरकुन पानी गिरिस हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।